यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना ए भौजी हो टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना डीजे मुकेश चकिया फंस गइले ना हे नी बोलैलस कहला भौजी हो टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना ए भौजी हो टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना डीजे मुकेश चकिया फंस गइले ना राइटर विकास पिया के कैसे समझाई पंकज दिले हमरा कोरबा उठाई राइटर विकास पिया के कैसे बताई पंकज ले बारा कोरबा उठाई प्रेमी जीत हो बात बड़ा विशेष हो दिलवा में फंस गइले ना प्रेमी जीत हो बात बड़ा विशेष हो दिलवा में फंस गइले ना ए भौजी हो टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना ए भौजी हो टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना सैया के किनाला का पेन्हे जब सारिया दिलवा में फंस गइले ना सैया के किनाला का पेन्हे जब सारिया दिलवा में बस गइले ना ए भौजी हो टिकली पर ट्रैक्टर वाला फंस गइले ना ए भौजी हो